यूं ज रही। जरूरत है तो कुण मळी काले आवा वाळी पेड़ी में साधु? भाळवा ने नी मळे ने हाथ जोड़वा ने नी मळे साधु। ओ देश है जो काले उठन बीजा धर्म रो देश बणी ने थोरे गोड़ी में कोई मसालो नी है जो थे लड़े हको। आपणो आज आजाद हिंदुस्तान वेतो सता, आपे गाय ने हिंदू राष्ट्र घोषित नी करे हकता, गाय माता ने राष्ट्रीय पशु घोषित नी करे हकता। आज का है, आपणे हिंदुओं थी ज्यादा मेजोरिटी कन्ने गोड़ी है? कन्ने गोड़ी नी है। फिर भी आपे गाय ने राष्ट्र गाय माता घोषित नी करे हकता। हिंदू देश एक हिंदुस्तान वेता सता हिंदू राष्ट्र घोषित नी करे हकता। आ कमजोरी आपणी है सबरी, क्योंकि आपे आपणा धर्म ने कटे देकर ये आपणे मायलो अहंकार। वाणियो 5 बजिए मंदिर ही पहुंची, नियम ती नियम, जो वणो रे धर्म रे प्रति संस्था चलावणी वो चलावी, और वणने में जो योगदान देणा सब वीआईपी व्यवस्था जैन धर्म रे अंदर बणियोड़ी है। साची बात। अने आपणे अठे हर मंदिरों में जैन देखा तो कसरो पड़ियो, आ कमजोरी कणो री है? ओपे वोटोना, ओपे जातिवाद में वोटोना, धर्म ने जातिवाद रे बणाई, ओ मारे चौधरी रो गुरुद्वारो, ओ मारे रबारी रो गुरुद्वारो, ए मारे फलाना बावजी ने मारे दरबार रो। अरे ठोकरे, थने ध्यान नी है जे धर्म री कोई जात है? ना। साधु री कोई जाति वे? जटे जा जटे आ स्थिति हुओड़ी है। हैं प्रभु, हम कतराक दाड़ा टक्कर झेले हैं, कतराक दाड़ा धर्म ने जीवित राखे हैं। नफरत वे री है, पब्लिक में जाणो नी चाह रिया, पण पब्लिक रुकावे। वो ये देश एक दिन ईसाई देश बणेगा। आप हिंदू मुस्लिम री लड़ाई में पड़िया हो। ईसाई कतरा है आपणा देश में? मैं पूरा साउथ में घूमे ने आयो, अनुभव करे ने आयो, भ्रमण, हर गांव गांव में ईसाइयों री चरस लागोड़ी है, पढ़ाइयो वे री है, पढ़ावे री है। आपणे ब्राह्मणों को कोई गीता शास्त्र कोई बच्चा पढ़े है हिंदुओं रा? ना। कोई पढ़ाणा नी चाहता धर्म रो संस्कार और संस्कृति। English medium, English medium, English medium क्या है? आप गुरु करावता नी, पूरा गुरु गोड़े जाता नी, बच्चों ने संस्कार दिरावता नी, ओसा कपड़ा पहरे रिया हो, ओसा बच्चियों ने कपड़ा पहरावे रिया हो, हैं? अंग्रेजी हिकवे रिया हो, अंग्रेजी भणी ने अंग्रेजी इंग्लिश मीडियम जाई वे तो इंग्लिश फिल्म भाळी, इंग्लिश फिल्म काढ़ा है, वो संस्कार वणो में आवी, कटाती रही धर्म जीवतो, कटाती हिंदू धर्म किकर बसावे ये थे? हर संस्था ईसाइयों री है, आप हिंदू मुस्लिम कुटाई रिया हो। बाकी ये बे जणों री लड़ाई में मेडिकल कॉलेज ईसाई संस्था री, ठेठ जयपुर जोधपुर तक हर जगह एक एक बच्चा रा 3-3 लाख रुपया दे। बाबा का भरे रिया फीस अपने पैसों की, न छोकरा भणावा बटे इंग्लिश मीडियम मिले, वे पैसा संस्था में जा रिया है, वे सरकार ने भी टैक्स नी दे रिया है, क्योंकि वे तो अल्पसंख्यक है। गरीब लोगों ने पिया दे, थोरा छोकरा म्हे भणावे, थोरा विवाह म्हे करावे, थोरा सोरिया म्हे भणावे, थोरा नौकरी म्हे दे, थे धर्म बदलो। पूरा साउथ में धर्म परिवर्तन करा दियो सब आदिवासियों ने, सबने। अन थे रिया थोरा वटमा रा वटमा, म्हे चौधरी हाँ, म्हे देवासी हाँ। अरे चौधरी देवासी गांव में रिया थी, चौधरी देवासी नी रियो। एक टाइम आपणो देश गुलाम हुओ तो, ध्यान भाई थाने तो, मंदिर तोड़िया था आपणा, तोड़िया था कि नी तोड़िया? राम जी रो मंदिर तोड़े, मस्जिद भी बणी, बहन बेटियां सुरक्षित नी री, 9 रोजा लिया। ने आज की स्थिति में अगर देश वणा रे हाथ में गियो तो थारे बड़ी मसालो का है। वन टाइम तो राजा ने महाराजा ने फौज ही थी लड़वा हारू। अने हैंग सुभाष चंद्र बोस हमें घर घर में नी, हमें तो घर घर में रावण पैदा वे रिया, क्योंकि संस्कार नी, संस्कृति नी। हाँ? मूं आऊं मारा मतलब री थाने वातां करूं। हाँ। बावसी आवी, बावसी रा मतलब री। साधुओं री ये कमजोरी है। संतों ने भी जातिवाद चला रखा है मतलब के लिए। संतों को त्याग दिया तो क्या है स्वारथ? कौन जाति न क्या पाति? हम तो साधु हुए तो साधु समाज बन गई। हमारी क्या जाति न क्या दूध न क्या धर्म की जाति? धर्म तो एक ही है ना आपणो। तो सबरे अंदर, बच्चों ने अंदर ने ये संस्कृति धर्म रे प्रति जागृत रियो। 10% हिस्सो आपणी कमाई मांती धर्म रो भाग है, आपे 1% नी देखता। और बाकी धर्मों रा सब 10% पोता रा 10,000 कमाए तो 1,000 महीने रो महीनो धर्म री संस्था में जमा करावे। जण वास्ते वे वीआईपी बणियोड़े ने आरएसएस रा पत्र लागोड़े। जहाँ जाओ वटे। तो आप जो फूटे हिंदू धर्म री समाज हो, वे इतनी कमजोर क्यों हो? हिम्मत हार क्यों हुआ? ये वटे बाबो मुओ जो भंडारो करनो पड़ी, कटा थी लावे ये पिया? ये थारो भगवान, भगवान आपन नी देतो है। कीड़ी ने कण ने हाथी ने मण पेट भरनारो तो ऊपर वालो है, लेकिन धर्म ने कमजोर क्यों वेवा दे रिया हो? जस्ट लियो, धर्म मजबूत रियो, नहीं तो हिंदू धर्म रेला, ने साधु मरेला, अने वो ख्रिस्ती के ईसाई के मुस्लिम धर्म रो देश बन जाएला। हाँ। आज ईसाई रा कतरा देश है? 144, तो हिंदू रो एक देश में बताओ। म्हे साधु मरां गला काढ़े काढ़े, ज्यादा कूदवा जाइए तो कानून थी मांय घाली बाबन। हाँ। और पहला अंग्रेजी साधुओं ने घट्टी पिसाई हो रही है, सोना पिसाया, एक कोक तपेसरी जाए वणन परसादी दे जे छुटाए।